बेमेतरा के ही बात करबो। ग्राम पंचायत ढोरला के एक किसान अइसे हवय, जेन अपन खेत म 5000 पेड़ लगाए हवय, जेमा लीलगिरी, लिमऊ, आंवरा अउ अतिकन रुख राई हे। एमन बताइन कि अगर हमन रुख राई के जतन करबो, तो ओह हमर जतन करही। बात साफ हवय कि आज देखिन त विश्व कोविड-19 बीमारी के चपेट म हवय सबो झन, अउ एकर कारण ही हमी मन हवन। काबर कि हमन बेजुबान जानवर मन के शिकार करथन अउ रुख राई ल काटथन, जंगल ल उजाड़थन, तेकर खातिर आए दिन हमर धरती भुइयां म भूकंप, सुनामी, गर्रा धुका, बाढ़, आपदा जइसे आत रहिथे, जेकर परिणाम आज हमन भुगतत हन। पर्यावरण दिवस के बारे से मैं इतना बोलना चाहूँ कि जितना भी हमर क्षेत्रवासी हवय, भाई मन, बहिनी मन, दीदी मन, उमन से मैं अनुरोध करहूँ कि ए वर्ष के ये दे लगती आषाढ़ म कम से कम अपन घर म, खेत म, बारी म 10-10 पौधा लगाए, ताकि हमर प्रकृति के संतुलन बने रहे। जिस प्रकार से हमन यहाँ आप मन देख सकत ह, 5000 पौधा लगाए हन, अउ ओकर निरंतर सेवा बर कर्मचारी हमन स्वयं लगे हन अउ यहाँ कार्य करत हवन, ताकि हमन अपन कहीं ना कहीं प्रकृति ला सुचारू रूप से रख सकी, प्रकृति ला बनाए रखी। देखत ह आप मन निरंतर जितना भी तरह तरह के बीमारी आथे, टेम्परेचर हाई होवत हे, आपदा आथे तरह तरह के, ये सब का हे, एकर कारण का हे कि हमन प्रकृति ला पूर्ण रूप से नष्ट कर चुके हन, पेड़ पौधा ला पूरा खत्म कर चुके हन, जेकर से तरह तरह के परेशानी हमी मन ला होथे। त हमन प्रकृति ला जितना नुकसान पहुंचाबो, उतना हमन ला स्वयं नुकसान होही। त प्रयास करिहा के आप मन से मैं अनुरोध करत हूँ कि आगे चल के आप मन के लोग लइका, आप मन के आने वाला वंशज मन ला ये दिन देखना मत पड़े। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।